राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद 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 गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद श्री राधे। राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे श्री राधे। गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। श्री गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। मेरे यार हारां वाले। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा, गलियों में मेरे आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। हरि बोल। जय हो। हरि बोल। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरे आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। तेरे लिए ओ जानी। कर कर के खाक शानी। तेरे लिए ओ जानी। कर कर के खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, ओ गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए श्री श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, श्री राधे। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल। जय हो। जय हो। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ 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 राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। दाता देव महाराज की जय। तो अज्ज कोलू इस धर्म नगरी दाता रणपत देव जी दे स्थान पर श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू हुई। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा च लिखे दा कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य इकट्ठे होते हैं, इक जन्म दे नहीं, जिस समय करोड़ें जन्में दे पुण्य इंसान दे इकट्ठे होंदे, अग्गें आन, फिर उसी श्रीमद् भागवत महापुराण दी कथा। मिगी बहुत आनंद आंदा, मैं बहुत खुश होना उस वक्त। सब जग्गें कोलों, सब जप्पे कोलों, तप्पे कोलों, पूजा कोलों, पाठ कोलों, स्नान कोलों, दान कोलों, कथा सुननी बहुत बड्डा यज्ञ। भगवान ने आखेआ ना, पहली भक्ति श्रवण होंदी। भागवत विच भगवान ने आखे दा है कि श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम, कि पहली भक्ति गै मेरी कथा सुनना, पर कथा सुननी चित्त लाइयै, प्रेम करियै। भगवान आखदे, हे ब्रह्मा, जे भागवत दे 18,000 श्लोक, जि'यां साढ़ी गीता दा 700 श्लोक ऐ, तो भागवत महापुराण वेद व्यास जी ने 18,000 श्लोकें दा बनाया। जित्थे नित रोज मेरा इक श्लोक भी गाया जाए, सुनेआ जाए, पाठ कीता जाए, भगवान आखदे कि हजारां गऊ दान करने दा फल प्राप्त होई जंदा। भागवत कथा साक्षात शब्द में भगवान दा स्वरूप ऐ। भगवान कृष्ण दे शब्द रूप विच भागवत च समाए। भागवत कथा सुननी, गानी, पाठ करना, आस्ता आस्ता इंसान भगवान दा बिल्कुल करीब पुज्जी जंदा, लागे पुज्जी जंदा। जेह्ड़ा नित रोज इसदा पाठ करदा। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा च दस्से दा ऐ कि जिन्ने दिन बंदा मेरी इस कथा गी सुनदा ऐ, उसदे 100 पीढ़ियां पितर इन्ने दिन स्वर्ग दे विच अमृत पींदे न। एह् भगवान ने ब्रह्मा गी आखेआ कि भगवान आखदे कि ब्रह्मा, जिसले कुसा दे मन विच एह् संकल्प औंदा ऐ, सोच आंदी ऐ कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी इक बारी भागवत कथा करवानी। अजे विचार आंदा ओह्दे मन च, ते भगवान आखा दे, ब्रह्मा, उस दिना कोला ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे न। और जिन्ने दिन ओह् कथा होंदी ऐ, इन्ने दिन उसदे पितर स्वर्ग विच मधु, देहीं, दुद्ध, मखीर और अमृत पान करदे न। दौने दौने हत्थें आशीर्वाद दिंदे न कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ कि जेह्ड़ा भागवत कथा दा पाठ करवान लगा। इन्नी पवित्र कथा ऐ। सब तो प्रिय भगवान दी एह् कथा ऐ। वेद व्यास ने भी जिसले 17 पुराण लिखी ओड़े ते उसी भी शांति नहीं मिली जिन्ने धोड़ी उन्नै 18वां पुराण भागवत नहीं लिखेआ। 17 पुराण लिखने दे बाद भी वेद व्यास दा मन भड़का रहा। वेद व्यास दा आश्रम कुटिया कुत्थे हे? बद्रीनाथ। बद्रीनाथ कोलों 4 किलोमीटर उप्पर इक माणा ग्रां ऐ। उत्थे सरस्वती नदी और अलकनंदा नदी दा संगम ऐ। उत्थों सरस्वती नदी निकली, जित्थे वेद व्यास दा आश्रम अज्ज भी ऐ, ओह् गुफा जित्थे वेद व्यास ने 18 पुराण लिखे और तपस्या की। वेद व्यास कोई मनुक्ख नहीं, 24 अवतारें च भगवान दे इक अवतार ऐ। वेद व्यास ने जिसले दिक्खेआ कि घोर कलिकाल आवा दा, घोर कलयुग आवा दा, कलयुग विच लोकें दे मन बड़े चंचल और बड़े पापी होई गे। हर बंदे दा मन जेह्ड़ा ऐ, ओह् चंचल होई जाना। लेकिन इस घोर कलयुग कोलू बचने लेई वेद व्यास ने इस पुराण दी रचना की कि पुराण घर घर लोक सुनन, इस पुराण दा पाठ करगन, सुनगन ते इस घोर कलयुग दी तत्ती हवा कोलू बचे दे रौह्न। कैली कि जि'यां जि'यां बंदा परमात्मा दी कथा कोलू दूर होंदा जंदा, जि'यां जि'यां बंदा भगवान कोलू दूर होंदा जंदा, इ'यां इ'यां परेशान होंदा जंदा, दुखी होंदा जंदा। जि'यां जि'यां बंदा भगवान दी पूजा पाठ कोलू दूर होंदा जाग, इ'यां इ'यां बंदा, एह्दा जीवन नरक बनदा जाग, परेशान होई जाग इंसान। जि'यां जि'यां बंदा परमात्मा कोलू दूर होइयै इस जंजाल दे विच फसदा जाग, इ'यां इ'यां बंदा नरक दी त्यारी करदा जाग। और इस करियै वेद व्यास ने एह् पुराण लिखे असें लोकें लेई कि कलयुगी लोकें दी उम्र थोड़ी होई जानी, कम्म मते होई जाने। कुसा कोल भी फुर्सत नहीं होनी, कुसा कोल भी बेल नहीं होनी। इस करियै वेद व्यास ने इस पुराण दी रचना कीती कि लोक सुनन, लोकें दा मन सबर आग, संतोष आग, और जिस दे मन विच सबर संतोष ऐ, ओह् जित्थे भी ऐ, उत्थे सुखी। और जिस दे मन विच सबर संतोष नहीं, ओह् जित्थे भी ऐ, दुखी ऐ, कदे सुख नहीं उसी प्राप्त होई सकदा। सबर करना, परमात्मा दा धन्यवाद करना कि हे परमात्मा, तेरा धन्यवाद, हे गोविंद, तेरा धन्यवाद कि तू मिगी मनुक्ख बनाया। एह् मनुक्ख जोनी जेह्ड़ी ऐ ना, बड़े उच्चे भागे कन्नै मिलदी। 84 लक्ख जोनियें च जन्म लेई लेई जिसलै आत्मा थक्की जंदी, रोंदी करलांदी इस आत्मा दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर परमात्मा इस जीवात्मा पर तरस करियै ते इसी इक बार दिंदा ऐ। ओह् बार जेह्ड़ी अज्ज सानू सारें गी लब्भी, मनुक्ख जन्म, जेह्दे बारे च गोस्वामी ने बी लिखे दा, बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम ही केवल प्रेम प्यारा। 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 जा नहीं ले कोई जाननहारा। जा नहीं ले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान शंकर माता पार्वती को कहते हैं, माँ, जो धरती पर एक बार राम कहता है, मैं उसको तीन बार प्रणाम करता हूँ। शिव जी भी आखदे, पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखे, उसी मैं तिन्न बारी प्रणाम करूंगा। राम नाम दी इन्नी महिमा है। तो भगवान ने तरस करियै ते इस जीवात्मा गी एह् बार दित्ती मनुक्ख जन्म। तुलसीदास आखदे, जा मेरा भजन करे, जा राम राम आखेआ, जे तू मेरा भजन नहीं कीता, पुन्न नहीं कीते, ते याद रखेआ, 84 लख जोनी तुगी दोबारा बनना, करोड़ां साल फिर तुगी भटकना पौना। राम जप, हरि भजन। तो वेद व्यास भगवान अपनी कुटिया च बेहियै चिंता करा दे, सोचा दे कि मिगी शांति कि'यां मिले। हालांकि 17 पुराण लिखी ओड़े न, अजे भी मन गी शांति नहीं मिली। और जिन्ने ताड़ी मन गी शांति नहीं मिले, इन्ने ताड़ी बंदे ने परमात्मा दा भजन छोड़ना नहीं चाहिए। तो वेद व्यास परमात्मा दा चिंतन कर लगी पे, हरि नारायण दा चिंतन कर ले रहे, हे गोविंद, हे कृष्ण, हे वासुदेव। 17 पुराण लिखी ओड़े, अजे भी मेरा मन भड़का, मिगी शांति नहीं मिलदी। तो शांति मिलदी सतगुरु कोल। अजे चिंतन करा दे हे परमात्मा दा, शांति मिलदी सत्संग विचों। सत्संग बगैरा शांति नहीं मिलदी। उस्सा समें महाराज जी आकाश उप्परा इक प्रकाश आया, इक सूरज आंग लेखा जोत आई। वेद व्यास दिक्खा दे उस प्रकाश गी, ओह् वेद व्यास दी कुटिया च आवा दा। दिखदे दिखदे ओह् प्रकाश देव ऋषि नारद दे रूप च प्रगट होई। बोलो नारद भगवान की जय। नारद भी भगवान दे अवतार न। तो वेद व्यास ने जिसले दिक्खेआ कि कोई महापुरुष आया, कोई संत आया, वेद व्यास अपने आसन उप्परा खड़े होइयै नारद गी उ'नें प्रणाम कीती। प्रणाम कीती। देव ऋषि नारद ने पुच्छेआ, "वेद व्यास जी, तुस ते इक ऋषि ओ, तुस ते साधु ओ।" साधु दे मन बिच भी चिंता ते समाज कुदी शरण च जाग? जे संत गै चिंता च फसी गे ते लोक कुत्थै जाग? लोकें गी शांति कु'न देग? नारद ने आखेआ, "वेद व्यास जी, तुस ते इक महापुरुष ओ, महापुरुष दे चेहरे पर चिंता।" वेद व्यास आखा दे, "गुरु जी, चिंता मेरी लौकिक नहीं है, चिंता मेरी परलौकिक है। मिगी अपनी कोई चिंता नहीं, मिगी चिंता है समाज दी, कि मिगी चिंता है इस भारत देश दी, जित्थे भगवान दे 24 अवतार होए, लेकिन घोर कलयुग लगी पेआ है और इस कलयुग विच हर बंदे दा मन भड़कना शुरू करी ओड़ेआ। हर बंदे ने पाप दे बारे च सोचना, पुन्न दे बारे च कुसै ने नहीं सोचना। पुन्न कोलू लोकें परहेज करना ते पाप करदे लोकें नेईं डरना। इस करियै मिगी चिंता बनी दी कि मेरे भारत देश दे लोक दा सुधार कि'यां होवे, कल्याण कि'यां होवे। दिक्खो, महापुरुषें दी कैसी सोच उच्ची होंदी ऐ। ओह् समाज दा भला सोचदे, और जेह्ड़ा समाज दा भला सोचे, ओह् महापुरुष होंदा। महाराज जी, में 17 पुराण लिखी ओड़े, लेकिन मेरे मन गी अजे भी शांति नहीं है। शांति कि'यां मिलग? कोई सत्संग सनाओ महाराज जी। तो वेद व्यास गी देव ऋषि नारद ने उसले सत्संग सनाया। सत्संग कन्नै शांति मिलदी। स्वर्ग कोलू भी केई गुणा अच्छा सत्संग होंदा। स्वर्ग विच ते बंदे दे पुन्न खत्म होंदे, पर सत्संग विच बंदे दे पुन्न बधदे। तां आखदे स्वर्ग कोलू भी अच्छा जेह्ड़ा ओह् सत्संग ऐ। उस्सै समें वेद व्यास जी पुच्छा दे, "गुरुदेव, कि मिगी ऐसा सत्संग सनाओ कि मिगी कि'यां शांति मिले।" पैह्ली गल्ल ते वेद व्यास ने पुच्छी कि मिगी सनाओ कि तुस संत बने कि'यां, तुस भगत कि'यां बने भगवान दे? हर समें तुस भगवान दे कोल रौंह्दे ओ, हर समें तुस नारायण, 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 नारायण गांदे रौंह्दे ओ। ऐसा सुभाव, ऐसी कृपा, ऐसी दया परमात्मा दी थुआड़े उप्पर कि'यां होई? तो देव ऋषि नारद आखा दे, वेद व्यास जी सुनो, द'ऊं महापुरुषें दा सत्संग शुरू होई। सत्संग एह् नहीं कि बड़ी दुनिया होवे ते सत्संग होंदा, सत्संग द'ऊं बंदें दा भी होई। जित्थे बेही उस परमात्मा दी चर्चा कीती जाए, ओह् सत्संग होंदा। तो वेद व्यास जी गी देव ऋषि नारद सत्संग सनान लगे, आखन लगे कि वेद व्यास जी, अज्ज मिगी देवता भी प्रणाम करा दे, राक्षस भी प्रणाम करा दे, हर कोई मिगी प्रणाम करा दा। जिस लोक विच मैं जन्ना, उस लोक च मेरी पूजा होंदी। पर वेद व्यास जी, मैं पिछले जन्म विच इक दासी दा पुत्र। नारद सना, मनुक्ख जन्म च आनियै इंसान देवता भी बनी सकदा, देवतें कोलू उप्पर परमात्मा गी भी जाइयै मिली सकदा, ते मनुक्ख जन्म च आनियै इंसान नरका दा कीड़ा भी बनी सकदा। ओह् बंदे दे हत्थ ऐ। अच्छी संगत मिलग ते ओह्दा जीवन सुधरी जाना ऐ, अगर कुसंगत मिली ते ओह्दा जीवन नरक बनी जाना। तां साढ़े शास्त्रें च लिखे दा, परमात्मा नरक देई ओड़ेआं, पर कुसंगत नहीं देआं, भैड़े लोकें दा संग नहीं देआं। बुरे बंदे दी संगत बंदे दे जीवन गी नरक बनाई दिंदी। तो नारद जी वेद व्यास गी अपनी कथा सना दे, आखा दे कि मी डायरेक्ट भगत नहीं बनेआ कि जकदम गै कोई भगत बनी जावां। पूरी झाड़ू पोचा मारने आह्ली, मी ओह्दा पुत्तर आं, नारद आखा दे। वेद व्यास दी श्रद्धा बधी कि दासी पुत्तर इन्ना महान दा भगत कि'यां बनी गे तुस महाराज जी? इन्नी गरीब घर जन्म लेइयै तुस परमात्मा गी कि'यां प्यारे होई गे? परमात्मा कुसै दी अमीरी थोड़ी दिखदा ऐ। परमात्मा गी कोई जरूरत नहीं ऐ। परमात्मा गी सिर्फ जरूरत ऐ साढ़े भाव दी, साढ़े प्रेम दी। उसी ना कोई पैसे कन्नै खुश करी सकदा, ना जोरा कन्नै उसी मनाई सकदा, ते ना चलाकी कन्नै। उसी जिन्न खुश कीता, प्यार कन्नै कीता, उच्चे भाव कन्नै कीता। ते उस्सा समें वेद व्यास पुच्छन लगे, "महाराज जी, तुस दासी पुत्तर कि'यां बने ते कि'यां तुस भगत बने? पूरी कथा सनाओ।" देव ऋषि नारद आखा दे, वेद व्यास, एह् सत्संग कुत्थै होआ दा? बद्रीनाथ। बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर, जित्थै सरस्वती नदी दा ते अलकनंदा संगम ऐ, ओह्दे कंढे वेद व्यास दा आश्रम ऐ, कुटी ऐ, उत्थै सत्संग होआ। नारायण। ते उस समें वेद व्यास जी गी नारद अपनी कथा सना दे कि पिछले जन्म च मी निक्का हारा हा ते मेरा पिता मरी गेआ। मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ कि मेरी मां बड़े गरीब हा, बड़े गरीब, पिता मरी गेदा हा। केईं केईं दिन साढ़े घर चुल्ल नहीं बलदी, इन्नी गरीबी ही। ते मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ? मेरी मां कोई ब्राह्मणें दे घरें झाड़ू पोचा मारदी ही। जिस घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही, ओह् घर ब्राह्मणें दा। पर छड़े ओह् ब्राह्मण नहीं ऐ, पूजा पाठी ब्राह्मण, कर्मकांडी ब्राह्मण। उस घर च साधु संतें दा औना जाना। साढ़े शास्त्र आखदे, जिनें घरें च साधु ब्राह्मण दी जूठ नहीं खिल्लरे, ओह् घर शमशान घाट दे बराबर होंदे। जिनें घरें साधु ब्राह्मण भुक्खे उठी जान, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे। नारद सना दे कि जिस घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही, ओह् ब्राह्मणें दा घर। और ब्राह्मण भी किये ले हे न, उस घर सत्संग होंदा हा हर कादसी। भगवान आखदे, कादसी आह्ले दिन जेह्ड़ा बंदा भागवत नेईं सुने, उसदे पुन्न खत्म होई जंदे। हर कादसी गी उस ब्राह्मण दे घर भगवान दा कीर्तन होंदा, सत्संग होंदा हा, कादसी दी कथा होंदी हर कादसी। कोई निजम बनाना चाहिदा इंसान ने अपना। चलो, 15 दिनें गै सेही, घरा बिच कोई कादसी दी कथा होवे, कोई कीर्तन होवे, कोई सत्संग होवे, कोई घरा साढ़ी कमाई च कोई प्रसाद लग्गी जाए। और किस लेई अस आए दे? अपना पेट भरना, अपना लाना खाना ते बाकी जोनियां भी करा दियां न। इंसान ने इन्ने पुन्न कट्ठे करी लैने चाहिदे, इन्ने पुन्न कट्ठे करी लैने चाहिदे कि बार-बार मनुक्ख जन्म नहीं मिलना। पुन्न कन्नै बंदा अमीर होंदा, पुन्न कन्नै बंदा रोगें कोलों मुक्त होंदा। पुन्न बंदे गी अमीर करदे, पुन्न बंदे गी रोग नहीं लग्गन दिंदे, और पुन्न बंदे दे मन विच शांति गी लिआंदे। जियां जियां बंदा पाप करदा जंदा, ओह्दा शरीर रोगी होंदा जंदा। जियां जियां बंदा पाप करदा जंदा, इयां इयां ओह्दा मन परेशान होंदा जंदा। पाप बंदे दे मन गी भड़कांदे। कि'यां पता लग्गग कि साढ़े उप्पर भगवान दी कृपा है कि नेईं ऐ? कि'यां पता लग्गग सानू कि साढ़े उप्पर मुरली आह्ले दी कृपा है कि नेईं? जिस समें बंदे कोलू अच्छे कर्म होन, समझ लैना बंसी आह्ले ने साढ़ी बांह फड़ी दी। अच्छा कर्म इ'यां होई गै निं सकदा बंदे कोल। मैं तुसें सना दा, भागवत च लिखे दा ऐ कि जिस दिन बंदा भागवत कथा शुरू करवांदा ऐ, उस दिना कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग चली जंदे। जेह्ड़ा अर्यमा नां दा पितर ऐ ना, जिस जोनी च बी उस दे पितर होङन, उ'नेंगी मुक्त करी ओड़दा कि जाओ, थुआड़े वंश दे लोक भगवान दी कथा करवान लगे न, हून 7 दिन तुस स्वर्ग च जाइयै अमृत पियो देवतें कन्नै मिलियै। फिर ओह् पितर दौनें दौनें हत्थें आशीर्वाद दिंदे न, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई इ'यै लेहा सुपुत्र जम्मेआ, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई इ'यै लेही नूंह आई ऐ जेह्ड़े सत्कर्म करन। दो बारी पितर जेह्ड़े न नचदे न, खुशियां मनांदे न। इक दिन उसलै जिस दिन थुआड़े घर कोई पुत्र जन्म लैंदा, उ'नेंगी हीखी होई जंदी ऐ कि ओह् साढ़ा कोई श्राद्ध करग, सानू कोई पानिया दा घुट्ट पलैग। दूआ उस दिन पितर खुश होंदे न जिस दिन साढ़े घर कोई नूंह औंदी ऐ, सोचदा एह् नूंह आई ऐ, एह् हून साढ़े श्राद्ध करग, एह् कुसै ब्राह्मण गी, साधु गी भोजन करवा। जिसलै अस अच्छा कर्म करने आं ते साढ़े पितर बी प्रशंसा करदे न, देवते बी प्रशंसा करदे न कि मड़ा साढ़े कोलू एह् बंदा खरा जेह्ड़ा परमात्मा दी कथा सुना दा ऐ, परमात्मा दा भजन करा दा ऐ। ते जिस मौके मनुक्ख जन्म लेइयै इंसान अच्छे कर्म कोलू दूर होई जंदा, पाप करदा, ते ओह्दी देवता बी निंदेआ करदे, पितर बी निंदेआ करदे कि तूं कुत्थूं कलंक जम्मी पेआ। नेकी करनी, परोपकार करना, पुन्न करना, पुन्न गै इंसान गी अमीर करदा ते पुन्न गै बंदे गी सुखी करदा। कि'यां पता लग्गग कि साढ़े पर बंसी आह्ले दी किरपा ऐ? जिस मौके बंदे कोलू अच्छे कर्म होन, एह्दे कोलू अच्छा कर्म कोई निं ऐ जेह्ड़ा तुसें शुरू कीता ऐ। सब तों श्रेष्ठ कर्म ऐ। गीता च भगवान ने आखे दा ऐ, "सब यज्ञों में ज्ञान यज्ञ है।" ज्ञान यज्ञ होंदा लोक कट्ठे करियै बठाने, उ'नेंगी भगवान दियां शैल शैल कथां सनानियां, एह् ज्ञान यज्ञ ऐ। एह्दे कोलू बड्डा यज्ञ कोई नेईं, एह्दे कोलू बड्डा सत्कर्म कोई नेईं ऐ, एह्दे कोलू बड्डा श्रेष्ठ कर्म कोई नेईं ऐ। तुस दिक्खेआ निं ऐ, जिसलै सूत जी आए हे ते 88,000 ऋषि मुनि बैठे दे हे नैमिषारण्य क्षेत्र च तीर्थ उप्पर, ते सूत जी आए, सारे ऋषि खड़े होइयै उंदा स्वागत करा दे। हजारां हजारां साल दे बुड्ढे ऋषि बी उस 16 साल दे बच्चे दा स्वागत करा दे, सूत जी दा। ते उसी केह् आखा दे? "आओ महाभाग, महाभाग सूत जी।" इक ते भाग होंदे, इक महाभाग। सूत जी गी आखेआ कि आओ महाभाग, कि तू महाभागें आह्ला। सूत जी ने आखेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "सब तों बड्डा महाभागें आह्ला बंदा होंदा जेह्ड़ा रब्ब दी कथा सुनदा, जेह्ड़ा भगवान दी कथा सुनदा, ओह्दे कोल उच्चे भाग कुसा दे नेईं होंदे।" सब तों बड्डा सत्कर्म होंदा भागवत कथा, एह्दे कोल बड्डा उच्चा कर्म कोई नेईं। सब एह्दे कोल ख'ल्ल न, साढ़े शास्त्र एह् गल्ल करदे। तो उस समय मैं सना दा हा कि देव ऋषि, साढ़े कोल जिसलै अच्छे कर्म होन ते समझना साढ़े पर बंसी आह्ले दी किरपा ऐ। एह् पक्की, जि'यां थर्मामीटर लाइयै बुखार चैक होंदा, इ'यां गै बंदे गी एह् चैक होंदा कि मेरे उप्पर भगवान दी किरपा, तां मेरे कोल अच्छा कर्म होना। जे मेरे उप्पर बंसी आह्ले दी किरपा निं होंदी ते मैं अच्छा कर्म नेईं करी सकदा। पर जिसलै अच्छा कर्म होवे ते कदें एह् निं आखना कि मैं कीता, एह् आखना, "धन्न दाता रणपत देव तूं, शुक्रिया तेरा, धन्यवाद तेरा कि तूं मिगी एह् सद्बुद्धि दित्ती।" तेरे चरणें च एह् भगवान दी कथा होंदी। धन्यवाद कुलदेव दा करना जां धन्यवाद गुरुदेव दा करना, परमात्मा दा करना, एह् निं आखना मैं करा ना। मैं जिसलै औंदी ते इंसान परमात्मा कोलों पिच्छे हटी जंदा। कि'यां पता लग्गग कि साढ़ी पूजा स्हेई होआ दी ऐ कि गलत होआ दी ऐ? जिस मौके पूजा बिच साढ़ा मन लग्गे ते समझी लैना पूजा स्हेई होआ दी ऐ। जिस पूजा च मन भड़का दा, मन गी शांति नहीं मिला दी, ओह् पूजा गलत होआ दी ऐ। उस पूजा दे विच कोई त्रुटि, कोई कमी रवा दी ऐ। जिस पूजा च आनंद आवे, शांति मिले, मजा आवे, उस पूजा च देवी देवते दी किरपा। तो मैं सना दा हा कि नारद सना दे, वेद व्यास जी, जिंदे घर मेरी मां दासी दा कम्म करदी ही, ओह् ब्राह्मणें दा घर ऐ, पर बड़ा गै अच्छा घर ऐ। ओह् ब्राह्मणें दे घर कादसी कादसी गी सत्संग होंदा, कादसी कादसी गी भगवान दी कथा होंदी ही। कोई ते कोई संत महापुरुष उस घरा विच औंदा हा, 15-15 दिन। देवऋषि नारद सना दे, वेद व्यास जी, मैं निक्का जेहा हा, मेरी मां उस घर दासी दा कम्म करदी ही। इक दिन ऐसा संजोग बनेआ, ऐसी किरपा होई मुरली आह्ले दी कि इक संतें दी जमात आई। ओह् कुतै तीर्थ यात्रा पर जा दी ही, संतें दी जमात। पैह्ले जमातां चलदियां हियां संतें दी। पैह्ले पैह्ले महापुरुषें दियां जमातां चलदियां हियां, जि'यां गुरु गोरखनाथ कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा हा। अज्ज ते साधु कोई तुप्पे दा गै नहीं लभदा। क्यों? कि परमात्मा दे चरणें च मन लाना बड़ा औखा होई गेआ इस घोर कलयुग दे विच। ऐसा मन जंजाल च फसदा जा दा, जिन्ना बंदे दा मन जंजाल च फसग, इन्नी बंदा नरक दी त्यारी करदा। और जिन्ना बंदे दा मन भजन च लगग, प्रभु दी कथा च लगग, समझ लैना, इन्ना गै बंदे लेई रब दे घरा दे दरवाजे खु'ल्ले। जे 50 साल दौड़ियै कक्ख नहीं बनेआ, ते बंदे ने सोचना चाहिदा कि हून जेह्ड़े 2-4 साल मेरे कोल बचे न, ओह् भी परमात्मा दा भजन करी लै, परमात्मा दियां कथा च मन लै। उस्सा समें नारद सना दे कि इक दिन ऐसा संयोग बनेआ, प्रभु कृपा कन्नै इक संतें दी जमात आई। ओह् बड़े अच्छे महापुरुष हन, कथावाचक हन, भगवान दियां कथां सनांदे हे। ओह् संत कुतै प्रयाग जा दे हे स्नान करने लेई कुंभ च। ते ओह् जेह्ड़ा ग्रां हा साढ़ा, उस ग्रां दे विच ओह् संत राती रुकी। न्हेरा पेई गेआ उ'नें संतें गी। संतें सोचेआ, चलो, अग्गें जंगल लंघना, इस बड़ा दे बूह्टे ख'ल्ल उ'नें आसन लाई ले, कन्नै ओह् कीर्तन करन लगी पे, कन्नै भगवान दा भजन करन लगी पे। इन्ने चिरै गी केह् होआ कि जिस घर मेरी मां कम्म करदी ही, ओह् ब्राह्मण बड़ा अच्छा हा, पंडित। उस ब्राह्मण गी पता लग्गा, साढ़े ग्रां विच कोई साधुएं दी टोली आई दी ऐ, कोई संतें दी टोली आई दी ऐ। ओह् ब्राह्मण दौड़दा संतें कोल गेआ, आखन लगा, "महाराज, श्रद्धावान इंसान ऐ, कोई अच्छा इंसान, कोई भगत।" उप्परा धुप्प पवा दी, ख'ल्ला फर्श पके दा टैलां, फिर भी बैठे। मेरा आखने दा भाव एह् ऐ कि उस्सै समें ग्रां दे लोक कट्ठे होए, ते उ'नें कीर्तन सुनेआ। ओह् जेह्ड़े ग्रां दे मोतबार लोक हन, मुखिया लोक हन, अच्छे अच्छे समझदार स्याने लोक, उ'नें सलाह कीती, बड़े अच्छे संत न, बड़े अच्छे महापुरुष न, की निं इं'दे कोल कथा करवाई लैचै अस? ओह् जेह्ड़े ग्रां दे मुखिया लोक हन, सारें सलाह कीती ते संतें अग्गें प्रार्थना कीती, "महाराज जी, तुस कुत्थै जा दे?" उ'नें महापुरुषें आखेआ, "असें प्रयाग जा दे आं कुंभ स्नान लेई।" तो ब्राह्मण बोलेआ, "महाराज जी, संत ते खुद तीर्थ होंदे, संत जेह्ड़े ओह् ते खुद तीर्थ होंदे। महाराज जी, जित्थै तुस बौह्गे ओ, उत्थै गै तीर्थ बनी जाना। ते महाराज जी, तुसें कुंभ केह् करना न्हाइयै, तुस इत्थै गै कुंभ बनाई ओड़ो, इत्थै गै भगवान दी कथा सनाई ओड़ो सानू, साढ़े लोकें दा कल्याण होई जा।" प्रार्थना कीती लोकें, ओह् संत मन्नी। संतें तीर्थ उप्पर जाना कैंसल करी ओड़ेआ। उत्थै चतुर्मासे दी कथा शुरू होई। चतुर्मासा कुसलै शुरू होंदा? हाड़ म्हीने दी कादसी गी शुरू होई जंदा ते कत्ते म्हीने दी पुन्नेआ धड़ी, 4 म्हीने, इसी चतुर्मासा। उस मौके भगवान जेह्ड़े नारायण न, ओह् साइन करदे समुंदर दे बिच ते शिवजी महाराज इस सृष्टि गी संभालदे। उसी चतुर्मास आखदे। चतुर्मासे बिच दान, पुन्न, कथा, कीर्तन दा बड़ा ज्यादा म्हात्म होंदा। हाड़ म्हीने दी कादसी गी शुरू होई जंदा चतुर्मासा, कत्ते म्हीने दी कादसी धोड़ी, पुन्नेआ धोड़ी चलदा। कत्ते म्हीने दी कादसी, द्वादसी, उस दिन भगवान उठदे, जिसी देव उठनी कादसी भी आखदे। ते उ'नें संतें चतुर्मासे दी कथा रक्खी। उ'नें लोकें दी श्रद्धा दिक्खी, भाव दिक्खो, श्रद्धा होए ते जेह्ड़ा कथा व्यास होंदा, ओह्दे अंदरा बी अच्छी कथा निकलदी। ते अगर सुनने आह्ले च श्रद्धा निं होवे, ते जेह्ड़ा सनाने आह्ला होंदा, ओह् बी भजन भुजन गांदा ते तुरदा होंदा। ओह् बी सोचदा कि टाइम पास करो ते निकलदे हो। ते जेह्ड़ा सुनने आह्ले श्रद्धावान लोक होन, ते सनाने आह्ला बी जेह्ड़ा, ओह्दा बी भगवान दे चरणें च मन लग्गे। एह् शिव जी बी आखदे न, "पार्वती, अनधिकारी गी कथा नेईं सनानी, पाप होंदा।" जिदी कथा सुनने च श्रद्धा नेईं होवे, उसी भगवान दी कथा नेईं सनानी। जेह्ड़ा भगवान दी कथा दी निंदेआ करने आह्ला होवे, उसी कथा नेईं सनानी, पाप लगदा। कथा उसी सनानी जेह्ड़ा कथा सुनने दा भुक्खा होवे, जेह्ड़ा कथा सुनने दी जिसी तड़फ होवे। ते कथा सुनने दी भुक्ख जिसलै लग्गे, उल्ले बंदे उप्पर भगवान दी कृपा होंदी, उल्ले बंदे उप्पर मुरली आह्ले दी कृपा होंदी। उसलै गै बंदे उप्पर स्हेई नारायण दी कृपा होंदी। किते आमी मुरली वालेआ, ओ पुछी जा हाल गरीबां दे, ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। किते आमी हारां वालेआ, ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। ओ पुछी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। हरि बोल, जय हो। हरि बोल। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ नहीं ओ जांदा। किते आवीं मुरली वालेआ, पुछी जा। सब आसां मुक्कियां न, डोरा तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरा तेरे उत्ते सुट्टियां न। साडियां डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। साडी डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। किते आवे मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी हाल गरीबां दे। श्री राधे। हरि बोल। जय हो। मंदे हाल उन्हां दे न, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। ओ मंदे हाल उन्हां दे न, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानू हारां वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानू मुरली वाला श्याम मिलेआ। किते आवे हारां वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। जय हो। जय हो, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो देवऋषि नारद सना दे कि वेद व्यास, चतुर्मासे दी कथा उ'नें संतें साढ़े ग्रां च रक्खी। ते हून जित्थै कथा होवे ना, उत्थै सेवा दियां ड्यूटियां लगियां। ते तू एह् कम्म करना, तू दरियां पानियां, तू एह् करना। सेवा करने कन्नै शरीर तंदरुस्त रौंह्दा। सेवा बंदे गी महान बनांदी। आखा दे जिसलै सारियां सेवां बंडी ओड़ियां, आखन लगे, "संतें दे जूठे भांडे कु'न मांजग? संतें दे कपड़े कु'न धोग? संतें दी सेवा कु'न करग?" ते नारद आखा दे, "मेरी मां दी सेवा ले, क्योंकि मेरी मां गरीबनी, मी निक्का हारा। मेरी मां दी सेवा लग्गी कि तू संतें दे कपड़े धोने, संतें दे जूठे भांडे मांजने।" ते कर्मे आह्ला बंदा होंदा जिसी संत सेवा मिलदी। प्रथम भक्ति संतन कर संगा। नारद आखा दे कथा शुरू होई गेई, सारा ग्रां कथा सुनन औंदा हा, भगवान दी कथा भई, कथा ते भगवान दी। जिस चीज कन्नै भगवान लग्गी जाए, ओह् सुंदर गै सुंदर। माड़ी चीज ते ओह् ऐ जेह्दे कन्नै भगवान दा नाम नेईं ऐ। कथा भगवान दी ऐ, सुंदर की नहीं ऐ? नारद आखा दे कथा शुरू होई गेई ते मी निक्का हारा हा, मेरी मां मिगी उंगली लाइयै ते कथा च लेई गेई कि मी संत कि'यां बने दा, मी भगत कि'यां बने दा, दुनिया अज्ज मिगी की पूजा दी। नारद आखा दे, मेरी मां मिगी उंगली लाइयै ते कथा दे अग्गें ब्हालदी ही ते आपूं बेचारी भांडे मांजदी रौंह्दी। की मिगी कथा च लेई जंदी? सोचा दी कि मेरा इक्को बच्चा ऐ, जे बिगड़ी जा ते मेरा जीवन नरक बनी जा। क्योंकि बच्चे सामने, जेह्दे बच्चे बिगड़ी जान, ओह्दा जींदे गै जीवन नरक बनी जंदा, मोए दे ते छोड़ो। मेरी मां सोचदी ही, मेरा बच्चा, मी कन्नै लेई जन्नी आं, जे मी छोड़ी गेई ते कुतै कुसंगत च पेआ ते एह्दा जीवन नरक होई जाना। मेरी मां मिगी कन्नै लेंदी ही ते अग्गें कथा च ब्हालदी ही, मी निक्का जेहा। आपूं बेचारी कम्म लग्गी पौंदी ते मी कथा सुनदा। संत बड़ी अच्छी कथा सनांदे हे भगवान दी, ते मी कथा सुनदा हा। जिसलै मी कथा सुननी, मेरियें अक्खियें चों अत्थरू बगने। ते एह् पैह्ली भक्ति दी निशानी ऐ। भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं उसके लिए 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, ओह्दे जन्म जन्म दे पाप धुचियै बाहर आंदे।" हिरदा साफ होई। इस दुनिया लेई तुस जिन्ना मर्जी रोगेओ, कक्ख नहीं बनना, पर जिस दिन मुरली आह्ले दी याद विच बंदे दा इक भी अत्थरू बगी जा, सज्जनो, मोती बनी जा। नारद आखा दे, जिसलै मी प्रहलाद दी, ध्रुव दी, इंदी भक्तें दियां कथां सुनदा हा ना, मेरा हिरदे द्रवीभूत होई गेआ। मैं रोंदा कि मैं भी भक्त बनङ, मैं भी भगवान दा भजन करङ। ओह् जेह्ड़े संत कथा करदे हे, ओह् मेरे अल दिखदे हे ते मैं उं'दे अल दिखदा हा। गुरु दी मेरे पर किरपा होई, क्योंकि गुरु महाराज दे सामने बेहियै भी कथा सुनदा हा। गुरु ने रोज मेरे पर दृष्टि पानी, गुरु दी दृष्टि कन्नै मेरा कल्याण होआ। संतें दी दृष्टि कन्नै मेरा भला होई गेआ। है मैं बड़ा गरीबड़ा हा। इक दिन जित्थै संतें जूठियां पत्तलां सुट्टी दियां हां, मी उ'नें पत्तलें उप्परा जूठ खा दा। नारद सना, मी संतें दियां जूठियां पत्तलां चट्टा दा हा। ओह् गुरु महाराज दी नजर मेरे उप्पर पेई। गुरु महाराज आए, सोचन लगे, कोई गरीब घरा दा बच्चा जेह्ड़ा जूठियां पत्तलां चट्टा दा। उन्नै आखेआ, "बेटा, आ, में तुगी भंडारे दी रुट्टी दिन्ना।" उन्नै आखेआ, "गुरुदेव, मेरी मां आखदी ऐ, जो आनंद संतें दी जूठ खाने च ऐ, ओह् प्रसाद, संतें दी जूठ गै महाप्रसाद होंदा ऐ।" उस्सा समें संत बड़े खुश होए, ते जेह्दे पर सतगुरु खुश होई जाए, ओह्दे पर मुरली आह्ला खुश होई जाए। भगवान ने गीता च आखे दा ना, "जो गुरु का भक्त है, सो मेरा भक्त है, जो गुरु की सेवा करता है, वो मेरी सेवा करता है।" भगवान ने गीता च भी लिखे दा, उन्नै आखे दा कि सारे व्रतें च कादसी दा व्रत उत्तम ऐ, सब नदियें च गंगा नदी उत्तम ऐ। इ'यां हे अर्जुन, सारियें सेवाएं च गुरु दी सेवा सब तो उत्तम ऐ। एह् भगवान ने गीता च आखेआ। सतगुरु दी मेरे उप्पर किरपा होई गेई। देव ऋषि नारद आखा दे, जि'यां मेरे उप्पर गुरु महाराज दी किरपा होई, जि'यां जि'यां ओह् कथा मुक्कने आह्ली ही, मेरा मन घबरान लगी पेआ कि इ'नें संतें टुरी जाना ते मेरा केह् बनना। जिन्ने दिन तक कथा चलदी रेही, भंडारे चलदे रेह्, नंद बज्झे दा हा। जिसलै कथा मुक्कने आह्ली ही ते में सोचना, गुरु महाराज ने चली जाना, संतें टुरी जाना, मेरा कि'यां गुजारा होग? में कुत्थूं कथा सुनंग? में कि'यां भला होग? मिगी भगवान कन्नै लगन होई गेदी। और भगवान कन्नै जिसी लगन होई जंदी, उसी कथा कन्नै प्यार होंदा। ओह् जित्थै बी भगवान दी कथा होवे, ओह् सुन लैंदा, क्योंकि उसी भगवान कन्नै प्यार होंदा। कथा बंदे गी शांति दिंदी। उस्सै समें देव ऋषि नारद आखा दे, वेद व्यास जी, जिसलै कथा मुक्की, संत जान लगे, ते मैं संतें दे पैर फड़ी ले। मैं आखेआ, गुरुदेव, जां मिगी कन्नै लेई आओ, मैं थुआड़े झोले चुक्की लै करङ, मैं थुआड़ी सेवा करी ओड़ा करङ। हून मैं भगवान दी कथा बगैर नहीं रेही सकदा। मैं पैर फड़ियै गुरु दे रोआ दा हा, मेरी मां ने दिक्खी लेआ। मेरी मां रोंदी रोंदी आई, आखन लगी, गुरुदेव, मेरा इक्को बच्चा, मेरा पति नहीं है, इक्को बच्चा, इ'यै मेरा सहारा ऐ। जे एह् साधु बनी गेआ, संत बनी गेआ, ते मैं कोह्दे स्हारे रौह्ङ? मेरे नारद आखा दे, मेरी मां दे मोह ने, मेरी मां दी ममता ने मिगी संतें कन्नै नहीं जान दित्ता। गुरु महाराज ने मना करी ओड़ेआ, उन्नै आखेआ, बेटा, सब तों पैह्ले माता पिता दी सेवा कर। जिन्ना चिर तेरी मां जींदी ऐ, इन्ना चिर तू मां दी सेवा कर। जिसलै मां दी सेवा, माता तेरी नेईं रौह्ग, ते अस तुगी लेई जागे। नारद आखा दे, वेद व्यास जी, मेरी मां दी ममता ने मिगी सतगुरु कोलों दूर करी ओड़ेआ। मां मिगी फड़ियै घर लेई गेई। ते मेरी मां रोज जिंदे घर कम्म करदी ही, उंदी गवा दी धार कड्ढन जंदी ही, दुद्ध चोन। न्हेरे जंदी ही 4 बजे धार कड्ढन, ते मी रोज पूजा च बौह्ना। जेह्ड़े गुरु महाराज मंत्र देई गेदे हे, मैं उस मंत्र दा जप करदा हा। तो आखदे, उस्सै समें मी रोज भगवान गी आखना, भगवान, मेरी मां मारी ओड़, जल्दी मेरी मां मरे ते मैं भगवान दा भजन करां। इक बेड़ी ही मेरी मां दी, इन्नी मिगी लगन होई गेई भगवान कन्नै कि मिगी मां कन्नै भी कोई मोह नहीं रेहा। इक दिन मेरे प्रभु ने मेरी सुनी लेई। इक दिन मेरी माता जिसलै गवा दी धार कड्ढन जा दी ही ते घाऽ दे विच इक सप्प सप्पे दा हा, न्हेरा हा, उस सप्पा ने मेरी मां गी डंग मारेआ ते मेरी मां मरी गेई। जिसलै मां मरी गेई ते लोक लाज लेई मैं उप्परा उप्परा रोआ दा ते अंदरा मैं खुश होआ दा। इक बेड़ी ही भगवान ने, ओह् भी कट्टी ओड़ी। भगवान आखदे न, जिसको मैं अपना बनाता हूँ, ओह्दा मैं दुनिया कन्नै मोह तोड़ी ओड़ी। मोह गै ते नरक दा द्वार ऐ, मोह गै ते दलदल ऐ, मोह गै ते चिक्कड़ ऐ। जिन्ना बंदा मोह माया च फसदा जाग, इन्ना ओह् नरक दी त्यारी करदा ऐ। बंदे गी जे प्रभु दी कथा कन्नै प्रेम नहीं होवे, ते फिर समझ लैना कि बंदे दी पाप न जेह्ड़े भगवान दी कथा कन्नै भी जोड़दे आ। नारद आखा दे, मां दे 10-13 दिन भी करियै, फिर मैं तीर्थ यात्रा पर निकली गेआ। मां दियां अस्थियां लेइयै ना, मैं गंगा टुरी गेआ। गंगा च मैं माता दियां अस्थियां विसर्जन कीतियां, गंगा मां अग्गें प्रार्थना कीती, हे गंगा मां, मैं सुनेआ ऐ कि तू राजे सगर दे 60,000 पुत्तर तारे हे, मेरी मां गी भी तारी। ते आखदे, जिदियां हड्डियां गंगा पुज्जी जान, जिन्ना चिर ओह् हड्डियां गंगा दे विच रौंह्दियां, इन्ना चिर ओह् सुर्गें दे विच वास करदियां। साढ़े शास्त्र एह् गल्ल। गंगा कोई नदी नहीं ऐ, नदी दे रूप विच भगवान ऐ। जियां राम कोई मनुक्ख नहीं ऐ, मनुक्ख दे रूप विच परमात्मा हा, इयां गै गंगा भी नदी नहीं ऐ, कृष्ण ने गै गंगा दा रूप धारण कीते दा ऐ असें लोकें दे पाप धोने लेई। अग्नि पुराण च लिखे दा और पद्म पुराण च भी लिखे दा कि जो इक बारी गंगा दी जय बोलदा, ओह्दे 100 जन्म दे पाप पुज्जी जंदे। बोलो गंगा मैया की। जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप मिटी जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप मिटी जंदे। ऐसा साढ़े पुराणें च लिखे दा ऐ। और पुराण कुसै बंदे दी बाणी निं ऐ, परम पिता परमात्मा दी बाणी ऐ। वेद व्यास मनुक्ख थोड़े हे, भगवान। उस्सा समें महाराज जी देव ऋषि नारद आखा दे कि फिर मैं तीर्थ यात्रा करदे, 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 करदे सारी पृथ्वी दी मैं परिक्रमा कीती, पूरे तीर्थें पर घूमदा रेहा। फिरदा फिरदा जिसलै मैं तीर्थ राज प्रयाग आया, जित्थै संगम ऐ, ते उत्थै गुरु महाराज कन्नै मेरा मेला होआ। गुरु महाराज उत्थै कथा करा दे हे, गुरु मिगी पहचानी गेआ, मैं गुरु गी पहचानी गेआ। बस गुरु ने मिगी चरणें लाई लेआ। जिसलै सतगुरु चरणें लाई लै ते फिर भगवान दी कृपा होई जंदी। गुरु दी कथा सुनदे सुनदे मिगी इन्ना वैराग, इन्ना वैराग होई गेआ कि मेरा कल्ले रौह्ने गी दिल करदा। एह् बी इक स्टेज ऐ। जिसलै बंदे गी मती लगन भगवान कन्नै होई जाए, फिर ओह्दा दुनिया च मन निं लगदा, फिर ओह्दा कल्ले रौह्ने गी दिल करदा। नारद आखा दे, मैं कल्ले फिरदा रौंह्दा हा गंगा दे किनारे किनारे, गंगा स्नान करदा रौंह्दा हा ते राम राम जपदा रौंह्दा हा। गंगा जल गै पीना, गंगा बिच गै स्नान करना, बस गंगा दे कंढे कंढे गै फिरदा रौंह्दा हा। गंगा मां दे कंढे फिरने कन्नै बी गंगा परमात्मा कन्नै बंदे गी मलाई दिंदी। उस्सा समें नारद सना दे कि मी रोंदे रौह्ना और भगवान अग्गें प्रार्थना करनी, "भगवान, मिगी कदूं मिलगे ओ?" आकाशवाणी होई कि नारद, जिन्ना चिर तेरा शरीर ऐ, जिन्ना चिर तेरे शरीर विच साह न, इन्ना चिर तेरा मेरा मिलना नहीं। शरीर छोड़ने दे बाद च तेरा अग्गू जन्म नहीं होना, अग्गू तू मेरा सदा बनी जाना। ब्रह्मा दी गोद च तेरा जन्म होग और भक्तें च तू श्रेष्ठ मेरा भक्त होग। देवता, राक्षस, हर कोई तेरी पूजा करग। आकाशवाणी होई। इक दिन ऐवें गंगा दे किनारे मैं शरीर छोड़ी ओड़ेआ। अदुआं दा मेरा जन्म नहीं होया, अदुआं दा बस मैं भगवान दी कथा सुनदा रौह्ना, भगवान दा कीर्तन करदा रौह्ना। बड़ा आनंद बज्झे दा ते बड़ा मजा बज्झे दा। जिसलै नारद दा कथा सुनी वेद व्यास ने, बड़ी शांति मिली, बड़ा सुख मिलेआ नारद गी कि इसदा मतलब गरीब कोलू गरीब बंदा भी परमात्मा गी पाई सकदा ऐ। जे दासी पुत्तर भी भगवान गी पाई सकदा ऐ, ते हर कुसै गी अधिकार ऐ भगवान गी पाने दा। उस्सा समें पाने दा साधन ऐ सत्संग, भगवान दी कथा। उस्सा समें वेद व्यास गी नारद ने आखेआ, "हून इक ओह् कथा लिख जेह्दे विच भगवान दे 24 अवतारें दी कथा होवे ते भगवान दे भगतें दी कथा होवे।" ओह् कथा 18वां पुराण श्रीमद् भागवत महापुराण। फिर वेद व्यास जी ने पुराण लिखेआ ते वेद व्यास गी शांति मिली, मजा आया, आनंद आया। तो एह् कथा नारायण भगवान ने ब्रह्मा गी सनाई सब तो पैह्ले। ब्रह्मा ने अपने पुत्र नारद गी सनाई, नारद जी ने वेद व्यास गी सनाई, वेद व्यास जी ने अपने पुत्र सुखदेव मुनि गी सनाई, ते सुखदेव मुनि कोल आनियै एह् कथा मशहूर होई गेई दुनिया दे विच। पैह्ले कथा गुप्त ही, लेकिन सुखदेव मुनि ने जिसलै राजे परीक्षित गी कथा सनाई, ते एह् कथा इक बड़ी बड्डी मशहूर कथा होई गेई, जेह्ड़ी अज्ज ताड़ी हर ग्रां च चला दी, हर म्हल्ले, हर घर चला दी। एह् कथा साक्षात कृष्ण गी मिलने दा इक साधन ऐ, राम गी मिलने दा इक साधन ऐ। इस करियै भागवत कथा दी तुलना अंबा दे फल कन्नै कीती, कल्प वृक्ष कन्नै कीती। अंबा दा फल सारे फल्लें दा राजा होंदा। कैली के बाकी फल तुस इक बारी मूंहा च पागेओ, ख'ल्ल डिग्गी पौग ते दोबारा खाने गी दिल नहीं करदा। रुट्टी दा ग्राह इक बारी मूंहा च डिग्गग ते दोबारा नहीं तुस खाई सकदे। पर अंबा दी गुली दे जिन्ने चूपे अंदर बाहर, अंदर बाहर करगे, उन्ना स्वाद बधदा औंदा। इस करियै सुखदेव मुनि आखा दे, जिन्ने बारी बंदा एह् कथा सुनग, उसी इन्ने बारी बक्खरा मजा आना। नंद औना। एह् कथा बंदे गी बोर निं होन दिंदी। एह् कथा जिन्ने बारी सुनदा बंदा, नई नईयां गल्लां सुनने गी मिलदियां, अच्छी अच्छियां गल्लां सुनने गी मिलदियां। बंदे दा मन परमात्मा दे चरणें च लगदा, ईश्वर दे चरणें च लगदा। तो एह् नारद ने आप बीती कथा सनाई वेद व्यास गी। तो मैं सना दा हा, अज्ज पैह्ला दिन हा कथा दा। पैह्ले दिन थोह्ड़ा समां लग्गी जंदा, कलश कुलश भरने होंदे, होर बड़ी त्यारी होंदी। तो एह् कथा अज्ज कोलू शुरू होई ऐ दाता देव जी दे स्थान उप्पर, पवित्र स्थान दे उप्पर। तुस सब दाता देव गी मन्नने आह्ले लोक ओ। बिच बिच दाते देव दा भी प्रसंग सनाया जाग, दाते दी भी महिमा सनाई जाग कि दाता देव भी इक सत्यवादी ब्राह्मण होए ते सच्चा बंदा दुनिया च कदें मरदा नहीं, सच्चा बंदा नहीं दुनिया च मरदा। जियां दाता देव 12 साल बाद भी अबदो गी ख्याल आया कि इत्थै दाता फूकेआ हा ते दिक्खेआ ते अग्गें दाता बैठे दा पूजा करा। सच्चे बंदे नहीं मरदे। तो इस करिए एह् कथा 7 रोज चलनी ऐ। अज्ज शुरू होई ऐ, 10 तरीक तक एह् कथा चलनी ऐ। और इस कथा दा समां तुसें डिसाइड करना ऐ कि जेह्ड़ा तुसें सूट करदा समां, ओह् तुसें दिक्खना ऐ कि किन्ने बजे तुस कथा सुनी सकदे ओ, उ'ऐ मैं टाइम रक्खना। बोलो जी, केह् टाइम रक्खना कथा? 11 बजे ठीक ऐ। 11 तो? 5, 4, 5 जिन्ना। तुस कथा 1 बजे, 12 बजे साढ़े शास्त्री होर शुरू करी ओड़ा करन, 1 बजे कोला लेइयै 5 बजे तक कथा बड़ी होंदी, 1 तो 5। तो 12 बजे कीर्तन शुरू होई जा करग। ओह्दे बाद फिर कम्म शम्म बी, पैह्ले पूजा पाठ बी करनी तुसें। तो 12 बजे कीर्तन शुरू होई जा करग, तुसें सवेला सवेला कम्म मकाना ते कथा च आई जाना। 1 तो 5 बजे सदा कथा होआ करग। ओह्दे बाद च भगवान दी पवित्र आरती होआ करग। इस करियै तुसें कल कोलू पूरे टैम दा आई जाना, क्योंकि अज्ज पैह्ला दिन हा, थोह्ड़ा समां ज्यादा लग्गी गेआ। आओ, हून इक भजन गाने आं, कल तुसें कथा सनागे बाकी। ते ओह्दे बाद च फिर आरती करने आं, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न। फिर इक भजन गाइयै ते फिर आरती करने आं। बोलो शंकर भगवान की जय। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, मुरली वालड़िया। कुछ सुनते अपनी सना। राम वालड़िया। किते साडी गली वल आ, बंसरी वालड़िया। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करां। रोज मैं तैनूं करावां। दुख देना ऐ, दुख देना ऐ, रोज भुलाओ मुरली वालिया। दुख देना ऐ, रोज भुलाओ मुरली वालिया। कित साडी गली वालिया। मारां बालड़िया। तुस सुनदे अपनी सना। बंसरी वालड़िया। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। श्री राधे। जय हो। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांह सुदामा गल नाल ला के। बांह सुदामा गल नाल ला के। कित सानू भी, कित सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। कित सानू भी गल नाल लाओ मुरली वालड़िया। कित साडी गली वालिया। मारां बालड़िया। श्री राधे, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले औंसियां पावां। काग उड़ावां नाले औंसियां पावां। कित साडे भी, कित साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। कित साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओए कित साडी गली वालिया। मारां बालड़िया। श्री राधे, हरि बोल। जय हो। प्यार तेरे दी भुख बिछामां। प्यार तेरे दी भुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। दे दर्शन दा सुख बिछामां। इक साढ़े बी, इक सानू बी अपना बनाओ मुरली धर। इक सानू बी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओए इक साडी गली वल आओ मारा वालड़िया। जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। हाँ, रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। देना ऐ रोज बुलाओ मुरली वालड़िया। देना ऐ रोज बुलाओ मुरली वालड़िया। कित साडी गली वल आ मारा वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना। बंसरी वालड़िया। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। आरती करी लैओ, इक भजन सनाई लैओ, बड़े बेले सानू एह् पता लग्गे, कल दुनिया दे आओ नी। नारायण, चलो इक भजन होर गाई लैओ। आरती बाकी ते नहीं? आरती बाद च कर लैन्ने आं। ओ दिल दिया मैहरमा, हून तेरा सनां जां ओह्दा सनां? ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदी आ साडे बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। तैनूं साडियां यादां नहीं आइयां। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां हो, कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। श्री राधे हरि बोल। ताड़ी मारिए। हरि बोल। हरि बोल। जय हो श्री राधे। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। ओ किते आ कमली देआ साइयां। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। दिल दे मैह्रमा, दिल दे साइयां। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोट ते काग उडावां। रोज मैं कोट ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बुर्ज वाले साइयां। इक वारी आई जा मेरे बुर्ज वाले साइयां। मेरा हाल बुराया साइयां। ओ मेरा हाल बुराया साइयां। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। मैह्रमा, दिल दे साइयां। ओ कदी आ वड़ बेह्ड़े, ओ आ वड़ बेह्ड़े। श्री राधे, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। ए ढूंढां मैं जंगल बेलां रोई। मैं जंगल बेलां रोई। तू ना सारा जहान वे। तू ना जय हो। हरि बोल। जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। लाइया लाज बाज दे। लाइया लाज बाज दे। कदिया बड़ बेड़े, बड़ बेड़े। मैं तां दिल आया। कदिया बड़ बेड़े, बड़ बेड़े। हरि बोल। जय हो। कदनी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरा पत्नी तेरा साइयां। तेरा पत्नी तेरा साइयां। कदिया बड़ बेड़े, बड़ बेड़े। मैं मान साइयां। कदिया बड़ बेड़े, बड़ बेड़े। जय हो। बोलो शंकर भगवान की। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लो, कल तुसें सनागे। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सुमति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। तुम बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता स्वामी, तुम रक्षा करता। मैं मूरख खल खामी। मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर। सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता। ठाकुर तुम मेरे, सब सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ। पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ। हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा। स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण। तेरा तेरे आगे। क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट। दास जनों के अवगुण। बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। त्वमेव माता च पिता त्वमेव। त्वमेव बंधु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव। त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारे मधुकेशहारे। गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं प्रदेहि। ज्ञानं देहि। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। नारायण नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देवऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। माता रंभा दे महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय।